We may now take up order number 17. Senator Mushtaq Ahmed Saab, please move the motion. Thank you, Mr. Chairman. I beg to move that this House may discuss health problem faced by children due to malnutrition in Islamabad Capital Territory. जी सेनेटर साहब, मैं ये एक ऐसा इशू है कि मौलाना फैज मोहम्मद साहब तशरीफ रखें, आपके पीछे सेनेटर साहब खड़े हैं, चले जाएं जी फिर जी। ये एक ऐसा इशू है कि रेयरली ये पब्लिक डिस्कोर्स में और पॉलिटिकल स्पीच में का हिस्सा बनता है और इसका ताल्लुक पाकिस्तान के मुस्तकबिल से है, तो मैं 5-6 मिनट आपके लूँगा ताकि मैं इसको थोड़ा सा एक्सप्लेन कर सकूँ। मिस्टर चेयरमैन, जैसा कि आपको इल्म है कि पाकिस्तान आबादी के लिहाज से 5वां बड़ा मुल्क है और 64% आबादी हमारी वो 29 ईयर्स बिलो 29 ईयर है। इसमें तकरीबन 7 करोड़ बच्चे हैं पाकिस्तान में, 7 करोड़ बच्चे हैं पाकिस्तान में। इन बच्चों की सूरत-ए-हाल क्या है, मैं 2 रिपोर्ट आपके सामने उसके कुछ आदाद शुमार रखता हूं ताकि हमें पता चले कि पाकिस्तान के जो बच्चे हैं, 7 करोड़ बच्चे जो पाकिस्तान का मुस्तकबिल है, फ्यूचर है, उनकी सूरत-ए-हाल क्या है। एक रिपोर्ट पाकिस्तान की है, नेशनल न्यूट्रिशन सर्वे उसकी रिपोर्ट है, और दूसरा यूनिसेफ की है, यूनाइटेड नेशन के इदारे, द स्टेट ऑफ वर्ल्ड चिल्ड्रन। तो इन दोनों की मैं थोड़ी सी रिपोर्ट आपको रखता हूं कि आपको पता चले। ये जो न्यूट्रिशन की सर्वे है, ये पाकिस्तान की तारीख का सबसे बड़ा न्यूट्रिशन सर्वे है जो कि 2019 के अंदर ये कंडक्ट किया गया और इसको शाया किया गया। इसमें ये सर्वे जो पाकिस्तान की है, न्यूट्रिशन की सर्वे, ये 3 चीज़ें हमें बताती है। नंबर 1, मिस्टर चेयरमैन, मैं आपकी तवज्जो चाहता हूं। नंबर 1 चीज़ ये हमें बताती है कि 10 में से 4 बच्चे 5 साल की उम्र के वो स्टंटेड है, और ये कुल बनते हैं 1 करोड़ 20 लाख बच्चे। दूसरी चीज ये बताती है कि 5 साल की उम्र के 17.7% बच्चे वेस्टिंग हैं। तीसरी चीज ये बताती है कि 5 साल के हर 3 बच्चों में से 1 बच्चा अंडरवेट है। आप ये जो स्टंटिंग और वेस्टिंग के इस्तिलाहात हैं, हमारी इस फोरम में भी बार बार इस्तेमाल होते हैं। यहाँ पे प्रोफेसर डॉक्टर मेहरताज रोहानी साहिबा तशरीफ रखती है, वो ज़्यादा बेहतर हैं, जानती हैं। लेकिन जॉन वाटरलू ने 1970 में ये इस्तिलाहात अंडरवेट बच्चों के लिए मुतारिफ किए। और स्टंटिंग वेस्टिंग का मतलब ये है कि बच्चे का जो कद है वो तो बढ़ जाता है लेकिन वजन उसका नहीं बढ़ता, और स्टंटेड ये है कि बच्चे की उम्र के लिहाज से उसकी ग्रोथ नहीं होती और उसके जो ऑल पार्ट्स ऑफ द बॉडी हैं उसकी वर्टिकल ग्रोथ नहीं होती, वो अपनी जो परवरिश है उसकी वो छोटी रह जाती है। तो इस वक्त पाकिस्तान में वेस्टिंग की शरह वो बढ़ रही है, और वो ऐसे बढ़ रही है कि 1997 में 8.6% था, 2011 में 15% था, और 2018 में 17.7% बच्चे जो हैं वो वेस्टिंग का शिकार हैं। मिस्टर चेयरमैन, ये पाकिस्तान की तारीख की सबसे बड़ी रेशो है वेस्टिंग की। 17.7% बच्चे इस वक्त वेस्टिंग का शिकार है। जो स्टंटिंग है, आईसीटी इस्लामाबाद में, हैरत है कि इस्लामाबाद जो कैपिटल है पाकिस्तान का, 32% बच्चे जो हैं वो स्टंटिंग का शिकार हैं, और खैबर पुख्तनख्वा पाकिस्तान में सबसे ज्यादा 48.8% बच्चे, तकरीबन 48% बच्चे, 49% बच्चे वो स्टंटिंग का केपी के अंदर जो हैं वो शिकार हैं। यूनिसेफ की जो रिपोर्ट है, द स्टेट ऑफ वर्ल्ड चिल्ड्रन रिपोर्ट, वो हमें बताती है कि गुज़िश्ता 1 साल में, मिस्टर चेयरमैन, गुज़िश्ता 1 साल में 4,09,000 बच्चे 5 साल से कम उम्र पाकिस्तान में मर गए हैं। 4,09,000 बच्चे 5 साल से कम उम्र 1 साल में पाकिस्तान में वो मुख्तलिफ छोटी मोटी बीमारियों की वजह से वो मर गए हैं। पाकिस्तान की जो शरह है नौमौलिद बच्चों की शरह मौत, वो मेल न्यूट्रिशन की वजह से है, और यूनिसेफ बताती है कि 10 खतरनाक तरीन ममालिक में पाकिस्तान शामिल हैं जहां बड़ी तादाद में छोटे बच्चों की, नौमौलूद बच्चों की और 5 साल से कम उम्र बच्चों की अमवात होती है। आप थोड़ी सी इन आदाद शुमार को मिस्टर चेयरमैन देख लें, अगरचे हमारा कोई तनासुब नहीं है जापान के साथ और सिंगापुर के साथ और इस तरह के दूसरे यूरोपियन कंट्रीज के साथ, लेकिन थोड़ा सा अंदाजा हो जाएगा कि हम कहाँ हैं और दुनिया कहाँ है। इस वक्त पाकिस्तान में हर 22वीं बच्ची की पैदाइश पर 1 बच्चा मरता है, जबकि जापान में ये 111, 1100
آئس لینڈ میں 1000 اور سنگاپور میں 909 بچوں کی پیدائش پر ایک بچے کی موت جو ہے واقع ہوتی ہے. Mr. Chairman, majority of these deaths are preventable if there is affordable quality health care solution. یہ سارے جو اموات ہیں یہ پریونٹیبل ہیں. اگر افورڈیبل سلوشن ہو, ہیلتھ کیئر سلوشن ہو تو یہ ممکن ہے. افورڈیبل ہیلتھ کیئر سلوشن کیا ہے؟ مڈ وائف ہو, صاف پانی ہو اور اچھی غذا ہو. یہ تین چیزیں اگر ریاست اور حکومت فراہم کر لیں تو ہم اپنے بچوں کو سٹنٹنگ سے, ویسٹنگ سے اور جو ان کی اموات ہوتی ہے بڑی تعداد میں, ان سے ہم بچا سکتے ہیں. اس لیے مسٹر چیئرمین 80% بچے صرف ریاست اگر یہ تین سہولیات فراہم کریں, مڈ وائف ہو, صاف پانی ہو, مناسب غذا ہو, تو 80% بچوں کو اموات سے بچایا جا سکتا ہے. آرٹیکل 35 میں ختم کر رہا ہوں مسٹر چیئرمین. آرٹیکل 35 کانسٹیٹیوشن کا کہتا ہے کہ the state shall protect the marriage, the family, the mother and the child. یہ ریاست کی ذمہ داری ہے کہ وہ بچوں کو اس کی حفاظت کریں. ایک طرف بچوں کی یہ صورتحال ہے, ادویات نہیں ہے, غذا نہیں ہے, وہ سٹنٹنگ کا شکار ہے, ویسٹنگ کا شکار ہے, ان کی نومولود بچوں کی بڑی تعداد میں اموات ہوتی ہے. دوسرا بچوں کے ساتھ ظلم ہوتا ہے. مشتاق صاحب نے ایک انسانیت کا رشتہ قائم کرتے ہوئے میرا خیال ہے ایک آنریبل ممبر کی طرح اس مسئلے کو 218 موشن کے ذریعے لے کے آئے ہیں. میں سمجھتا ہوں کہ ہمارے سارے سر فخر سے اونچا ہوتا ہے کہ جب وہ انسانیت کی بات کرتے ہیں, معذوروں کی بات کرتے ہیں, اس قسم کے بچوں کی بات کرتے ہیں کہ جن کو بنیادی جو خوراک ہے وہ بھی ان کو میسر نہیں. اس کی پوری تفصیل جو انہوں نے بیان کر دیے کہیں تو میں پھر بیان کر سکتا ہوں, لیکن یہ بہت بڑا مسئلہ ہے, یہ انسانی مسئلہ ہے. اور میں سمجھتا ہوں کہ یہ لنگر جو ہے یہ ہمارے سوشل ویلفیئر, ہمارا جو ملک بنا تھا اس کے لیے یہ تھا, مجبوری سے بنائے گئے ان لوگوں کے لیے ہیں کہ جو اس کو اپنی زندگی کا آخری سہارا جو ہے سمجھتے ہیں. میں سمجھتا ہوں اسی طریقے سے ان بچوں کی تقویت کے لیے جس طریقے سے یہاں پہ رورل ایریا کے اندر ہماری 19 فیسلٹیز ہیں, 1000 کے قریب جو ہے ویک کے اندر جو ہے ہمارے LHW جو ہے ان کو دیکھتے ہیں, لیکن یہ بھی کم ہے. میں نے اب جو ہے رپورٹ لی اور انہوں نے کہا کہ اسلام آباد کے اندر مال نیوٹریشن کے لیے جو ہے میرا خیال ہے کہ اس سے بہتر پروگرام جو ہے بننا چاہیے, شروع کر رہے ہیں. پرائم منسٹر کی یہ ویژن کے مطابق ہے کہ ایسے بچوں کو اچھے بچے اور مفید بچے اور صحت مند بچے بنانے کے لیے ہم ان کی صحت کی تقویت کے لیے جتنے پروگرام بھی خرچ کریں, کیونکہ ہماری آنے والی نسل ہے. اگر ہم اپنی آنے والی نسل کو تقویت دیں گے, ان کے صحت کا خیال کریں گے, پاکستان جو ہے آگے بڑھے گا. جتنی بھی رپورٹ ہیں وہ صداقت پہ مبنی ہیں. اگر آپ اس کو رول ریلیکس کر کے آپ باقاعدہ طور پہ کمیٹی کو بھی بھیج سکتے ہیں تاکہ بہتر سے بہتر کام ہو سکے, اور باقاعدہ ہیلتھ منسٹری جو ہے وہ وہاں پہ آئے گی, بتائے گی اس وقت ہم کیا کر رہے ہیں. اور اس کے اندر جو ہے آنریبل ممبران جتنے بھی بولے ہیں, میں سمجھتا ہوں کہ اللہ تعالیٰ ان کو ان بچوں کے صدقے جو ہے, اس ملک کے صدقے جو ہے ان کو ان کی اس ممبر کی افادیت کو جو ہے اور زیادہ کرے کہ انہوں نے اس انسانی مسئلے کو اجاگر کیا اور اس میں اپنا کردار ادا کیا. اور میں سمجھتا ہوں کہ اسی قسم کے سوشل ایشوز جو ہیں اس کو آگے لے جانا اوور سائٹ کے ساتھ ساتھ, اکاؤنٹیبلٹی کے ساتھ ساتھ, یہ ہمارا بنیادی فرض ہے اور میں ان کو داد دیتا ہوں. تھینک یو جی. دا موشن ہیز بین ٹاکڈ آؤٹ. سینیٹر خوشبخت شجاعت صاحب یہاں ہیں تو آپ اس کو کمیٹی میں ٹیک اپ کریں, جس میں مہرتاج روغانی, محسن عزیز صاحب, نصرت صادق صاحب, عائشہ رضا اور مشتاق صاحب کو بھی بلا لینا کمیٹی میں. تھینک یو جی.